का होगे बता, का होगे? बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, अब बोल, बोल। हाँ, वो चना सिद्धि मंदिर जाओ। पानी ह गिरत हे, कोनो दिन कतनो टाइम गिर दिही ना, त उ सर्दी खांसी धरे हे ना, त उ हन के धर ली, घाम उगत देख, बीमार हो जाबे पूरा उ। घाम उगत देख। मोला बीमार कर डरबे पूरा तेहा। मैं नहीं जाऊँ रे दद्दी, मैं नहीं जाऊँ बस। तो तोल जाना हे ते निकल जा। घाम उगत देख ना। गाड़ी में धरो निकल। घाम उगत हे, नहीं उगत घाम, मैं खुद जानत हूँ। देख कैसे रिसा जाथे, देख ऐसने होथे, पता है। तेकर सेती कहिथों शादी वादी मत करो संगवारी हो, सिंगल रहो, सिंगल बढ़िया लगथे। कैसे? ये किथे तो लोग, मैं तो शादी वादी नहीं करता, तिही अच्छा लगथे, अच्छा लगथे सीखे। कहात रहिस ना एक दिन, ना? आओ कहात दे कहूँ। सिद्धि मंदिर जाहूँ कि संगवारी हो, आज ला बताए रहिस, जाबो जाबो कि रोज के लुढ़ार लुढ़ार के, अब आज बर नहीं। पानी वानी संगवारी हो, पानी वानी दिखत, आधा बीच में जाए के बाद पानी वानी गिर जी, का मतलब क्या रहा है? समझाओ ना, ये कोनो समझाओ, मोला तो समझात समझात पागल हो जाथों मैं ह। आ ओती बर नहीं गिरत होही ता, ओती बर नहीं गिरत होही ता, हाँ, गिर जिस ता। नहीं गिरत होही ना, ओती बर गिरत होही ता। ए यार, ये आदमी कुछ, हट, हट। फर्जी, फर्जी आदमी है पूरा। दिमाग खराब कर दे मोर। भग जा यहाँ से, चुपचाप निकल यहाँ से, खेत जा, चल जा। तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज मैं हा कुछ हटके करने वाला हूँ, कुछ आप मन ला कुछ हटके बताने वाला हूँ। तो आप मन दिल थाम के बैठ जाओ एक जगह और वीडियो ला चालू कर दो। अब बैठे रहो, देखते रहो, वॉच करिंग। चलो चलथन, आगे बढ़थन। और मैं आगे में बताने वाला हूँ कि प्रिया हा ये जो, का बोलथे एला? गुंडी। गुंडी, इसको बोह नहीं पा रही। इसको बोहाने में मैं इतना मदद करूंगा संगवारी, इतना मदद जो कि कोई नहीं करता। आज तक कोई करे है घर में तोर? चल ना, बोहा ना। कोई करे है? हैं? मैं ना, ओकर टंकी कर ना, तेकन बोह डरथों। देख, एक कन बोह डरथस, लेकिन मोला बुला डरथस। ऊंचा रहिथे ना, ओकर वजह से। मोला बुला डरथस, लेकिन ना। मतलब झगड़ा करे के प्लान हे तोर आज, तो इससे लगथे मोला तो। करना ही करना है झगड़ा। तो संगवारी पानी भरा के शायद ना, मतलब ना लाइन नहीं रहिस हे, मतलब ना लाइन नहीं रहिस हवय, लाइन ह फाल्ट हो गए कोनो जगह ले। और इसमें बिजली बिल इतना आथे यार घर के ह। हाँ बोल ना। अरे यार मोबाइल ला छोड़ ना, ते पहली अपन काम ला करना। अरे मोर बहन के कॉल आथे लो। वाह रे, देख एकर बहन के कॉल आथे, मतलब एमन मोर ऊपर चिल्ला देथे, मोर कोई वैल्यू नहीं रहा है ओकर सामने में, मतलब ना। हाँ यार, कहाँ वैल्यू रखूँ भाई? अरे ना। मैं का जानों का करे, वही दे, ओकरे छरे भाई। मैं बतात ना, बहन के कॉल की। अरे संगवारी हो, आप मन, सिद्धि मंदिर जाबो के देखा। हाँ, आप मन पूछत नहीं रहे हो कि, मतलब, प्रिया के गाल में हरे करन का होगे, का होगे करके, तो आओ ओकरे से जानथन का होगे प्रिया तोर गाल में, एती आके बता। का? ये दिखात हूँ मैं तोला। और एक थकासी लगे, बैठ के बताऊँ। बैठ के ही बता, कोई दिक्कत नहीं है। लाइट ला बार देथों तोर बरी, मस्त। बारो लाइट ला। ये देख। मैं बतात हूँ, मतलब ना। एकर गाल दिखात हूँ, पहले दिखा। ये देख। ये देख। अउ जगह हो गे रिहिसे, अउ जगह डब्बा, डब्बा, ए जगह हो गे रिहिस हवय, अउ ए जगह, हाँ। ए जगह हो गे रिहिस, ए जगह के मार के पूरा, अउ ए जगह भी हो गे रिहिस हे। हाँ। तीन जगह हो रिहिस संगवारी हो। कहाँ गे रिहिस प्रिया त हो रिहिस हवय? खेत गे रहो त संगवारी हो। मतलब ना, दूसरा के गे रहे हो, समझ नहीं होइस धान हा नींदे बर त दूसरा के गे रहे हो। त एलर्जी टाइप के हो गे, मतलब, आ हो नहीं, खेत ले आ हो, चाहे चाय पानी लगिस हे। अब मोला का पता, इसने घाम में आ हो तो लगिस हे इसे करके। रात भर अच्छा रहिस हे, अब सो के उठथों नहीं, तो चेहरा देखथों पूरा फोरा हो गे संगवारी, मतलब ना झलझला वाला किथे कर है। झलझला नहीं है, यह बरोबर समझबे ना तो संगवारी हो, मतलब फोड़ा फोड़ा, फोड़ा फोड़ा, फोड़ा फोड़ा हो गे रहिस हवय, नान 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 नान, अउ ओमे ले ना एकदम पीप पीप बरोबर निकले ना, हाँ। सफेद सफेद व्हाइट व्हाइट ले इसे निकले, फोड़ा फोड़ा व्हाइट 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 ले इसे निकले। मिलते जाना था ना तो का पता नहीं का बीमारी है, का समझ में नहीं से, वो इसने काला काला हो गए पूरे जगह, पूरा काला हो गए। मैं मोला पूछना। अभी जो एक ठो, अगर कोई आप मन है ना, हैं? दवाई के सब एहन डलाथे ना। हाँ, दवाई ववाई के मतलब होही ना, खेत वगैरह में केमिकल वगैरह, दवाई वगैरह डलाथे ना, ओकरे हो सकथे संगवारी हो। और मेन बात ना, मतलब ना, माने दो तीन ठन क्रीम यूज करके देखे हन। आप मन ला अगर कोई क्रीम पता होही ना तो बताहू, मतलब अच्छा से ही, जो एकर जो काला काला धब्बा है ना वो मिट जाए। लेकिन मैं एक ठो क्रीम यूज करत हूँ, आप मन ला दिखाना चाहत हूँ, मैं दिखात हूँ। जान आनबे का? जा लान क्रीम ला। संगवारी हो, आप मन कहात हो कि छोटी भाभी कहाँ हे अउ किशन बाबू माँ मन कहाँ हे, तो उमन ह ना संगवारी हो खेत गे हे, मतलब ना भाभी अउ माँ अउ बाबू खेत गे हवय अउ किशन ह कहाँ घूमे ल गे हवय। अउ हमन दोनों झन हन, काबर कि ह ना सुबह ले रांधथे ना, रांधथे वगैरह, त अभी ए दे 9 बज जथे संगवारी हो, रांधथे, ओकर बाद यहू जाही खेत। अब महूँ जाहूँ दुकान, नहा खोर डरे हँव महूँ ह, अब सीधे दुकान जाहूँ। ये हरे संगवारी हो क्रीम जो अभी लगाथे ते। हाँ, 9 बज जथे। ए पानी सेती होइस हे लेट। मास्क ग्रो करके हे, मास्क ग्रो आउट, ग्रो भी, ग्रो किथों आउट क्रीम। ये वाला। ये आथे संगवारी हो 108 रुपया के कुछ। सेंट वगैरह भी अच्छा रहिथे एकर, मस्त हे, देख सकथो अतना जड़ा ही 108 रुपया म ही कई। लेकिन एकर यूज मतलब अच्छा काम करत कि नहीं करत तेला बता, तोला का लगथे? नहीं हटा संगवारी हो, देखो एकदम करिया करिया दिखथे। करिया करिया लगथे मतलब। करिया करिया लगथे? हाँ, मिटात नहीं। अरे वो धीरे धीरे मिटा, बहुत पन मिटा है कि नहीं मिटा है? मिटा है, पर बहुत पन मिटा गे संगवारी हो। अपन अगर कोई पहली दिखाए रहितेंव ना तो इतना ज्यादा रहिस हे, तेकर सेती हमन वीडियो वगैरह ना शूट नहीं करत रहेन। एकरे अजीब से, अजीब से ऐसे पूरा देख, यहाँ तक पूरा फैले रहिस, यहाँ से यहाँ तक पूरा, तनो यहाँ से यहाँ पूरा ना, ये इसने भर बचे, थोड़ा से बचे, ज्यादा नहीं बचे हे, बाकी सब मिटा गे संगवारी हो, ऐसे हे। अउ बता, अउ तोर तीजा के लुगरा ल अभी तक नहीं देखा हस यार, कैसे करबे दिखाए विखाए बर? अउ तो नया नया साड़ी वाड़ी कलेक्शन वगैरह दिखा रहिथे। संगवारी हो, आप मन ला का का मतलब कुछ पूछना होही तो संगवारी हो पूछ सकथो, आप मन ही कमेंट करहू, ओकर बाद हमन ह ना अगले वीडियो में जवाब देबो। अउ 100%, 100% देबे कि नहीं दे जवाब ला? दूँ, दूँ। 100% जवाब दिही संगवारी हो, जो पूछना है वो पूछहू, ठीक है? का पूछी ते भी? का पूछी, तोला का टेंशन है? तो वो मन पूछ लिही अपन, कैसे संगवारी हो, पूछहू संगवारी हो, अच्छा से पूछहू मैं, का का पूछना है तेला। अउ चलो ऐसे बने रहो, बने रहो नहीं तो वीडियो ला तो अगले वीडियो में एकर से जो तीजा के लुगरा के साड़ी नहीं आ रहिस हे, करवा चौथ के जो साड़ी लेहन तेला दिखाबो संगवारी हो। नहीं ले हन। नहीं लेहन? लेहन ते का हरे? करवा चौथ बर नहीं ले हन। तो का चीज बर ले रहे हन? कमरछठ बर ले रहे हन उही ला। हाँ। कमरछठ के साड़ी नहीं दिखाए रहे ना हमन, हाँ, हमर ब्लॉग में नहीं दिखाए रहे, तो हमर ब्लॉग में दिखाबो। उही ला तेहा इहा के दिन पहिनबे का? नहीं, लायचा, लायचा भी ले हूँ संगवारी हो, एकर बर मस्त छोटे इहा वाला, वहू ल दिखाहूँ कैसे, ठीक है? लायचा वगैरह साड़ी वाड़ी ला अगले वीडियो में दिखाहूँ आप मन ला। ये वीडियो ला अच्छा से वॉच करो और बताओ कि मोला का का, आप मन ला का का बोले ना, ओके, कुछ पूछना होही तो पूछ सकता है ये वीडियो में, कमेंट करहू, मैं अगले वीडियो में भी जवाब दूँ और साथ ही साथ वो जो लायचा वगैरह है ना, ओला भी दिखाहूँ नया ले तेला संगवारी। संगवारी हो, ये ना मोला ना धोखा दे दिसे। मिलथन तो इसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो, बाय बाय, बाय करो। हाँ, बाय। मोर बात ला पूरा नहीं हुआ। हाँ चल, का कहा रही, चल ले सुन लेथन अब। सिद्धि मंदिर जाहूँ कि संगवारी हो, आज ला बताए रहिस हे, जाबो जाबो कि रोज के लुढ़ार लुढ़ार के, अब आज बर नहीं। पानी वानी संगवारी हो, पानी वानी दिखत, आधा बीच में जाए के बाद पानी वानी गिर जी, का मतलब क्या रहा है? समझे, समझाओ ना, ये कोनो समझाओ, मोला तो समझात समझात पागल हो जाथों मैं ह। आ ओती बर नहीं गिरत होही ता, ओती बर नहीं गिरत होही ता, हाँ, गिर दिस ता। नहीं गिरत होही ना, ओती नहीं गिरत होही ता। ए यार, ये आदमी कुछ, हट, हट। हट। फर्जी, फर्जी आदमी ये पूरा। दिमाग खराब कर दे मोर। भग जा यहाँ से, चुपचाप निकल यहाँ से, खेत जा, चल जा। तो संगवारी हो, ऐसे मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। कैसे लगी इस वीडियो, कमेंट करके जरूर।